धर्मदूतांचे कृत्या पुस्तकांतले वाचप. त्या दिसांनी शिसांचो संख सडात वेतलो आसता ग्रेक भास उलयतल्या आनी हिब्रू भास उलयतल्या सुदैवामध्ये मानाभेद उठलो. दिसपडते सेवेंत आपल्या विधवेंचे लक्ष करेनांत म्हणून ग्रेक उलयतले जुदेव भाव गुणगुणूंक लागले. देखून 12 जण धर्मदूताने शिसांचे सगळे जमत आपोवन तांचे लागे म्हणले, आम्ही देवाचे उतर प्रगट करचे काम कुशेन लोटून खाना जेवणाचे खबर घेऊनचे सामानय. देखून भावानो, तुमचे मधले लोक मानतात असले सांगतास पवित्र आत्म्यान आणि जानवायेन भरलेले 7 जण विंचून काढा. हे काम आम्ही तांचे अधीन करता आणि आम्ही आमचो वेळ मागण्यांत आणि देवाचे उतर प्रगट करच्या कामांत करशेता. ही आलोचन सगळे जमत एक पसंद झाले आणि तांणी ह्या 7 जणांक विंचून काढले. भावार्थान आणि पवित्र आत्म्यान भरलेल्या स्तेफानाक, फिलिपाक, प्रोखोराक, निकानोराक, तिमोनाक, पारमेनाक आणि सुदेव धर्माक मतांतर जाल्ल्या अंतियोकाच्या निकलांक. हांकां तांणी धर्मदूता मुखार उबे केले. धर्मदूतांनी पहिले मागणे केले आणि उपरांत तांचे वयर हात दवरले. देवाचे उतर आता विस्तारत गेले. जेरुसलेमांत असलेल्या शिसांचो संख वाढत आयलो आणि याजका मदल्या साभारांनी हो भावार्थ घेतलो. देवाचे उतर हे देवाचे व्हड उपकार. श्लोक. जसो तुजेर आमचो विश्वास सर्वेस्परा तशी आमचेर देवोन तुझे दया. नीतिवंतान सर्वेस्पराथय उल्हासीत जाया. प्रामाणिक मनशाने केल्ले स्तुते सोपता. विनो वाजवून सर्वेस्पराचे स्तुते करा. दासर्यांचे किन्नारे वाजवून ताका कीर्तना गाया. श्लोक. जसो तुजेर आमचो विश्वास सर्वेस्परा तशी आमचेर देवोन तुझे दया. कित्याक सर्वेस्पराचे उतर निष्कपट सगळे ताची कृत्या विश्वासीपणाची. प्रामाणिकपणाचो आणि नीतीचो तो मोग करता. सर्वेस्पराचे दये मायेन संसार भरला. श्लोक. जसो तुजेर आमचो विश्वास सर्वेस्परा तशी आमचेर देवोन तुझे दया. जी सर्वेस्पराक भियेतात, जी ताच्या विश्वासे मोगाचेर पाथेवन आसात, तांचेर ताचे दिश्ट ठेवलेले आसा. तो तांकां मरणांतले सोडयतलो. दुखळाच्या काळार तांकां पोसतलो. श्लोक. जसो तुजेर आमचो विश्वास सर्वेस्परा तशी आमचेर देवोन तुझे दया. सांजुवांप्रमाणे जेसू ख्रिस्ताचे शुभ वार्ता. तवळ सांज जाताच जेसूचे शिस दर्याकडेन देंवून गेले. मोचव्यार सोडून दर्याचे पेले थडीर असलेल्या कफरनावा कुशेन ते वेताले. तितल्या भितर काळोख जाल्लो आणि जेसू ते धवळी ते असलेले थंय फाटी फावोंक नातलो. तितल्यार एक निबर वारे वाळोंक सुरू जाले आणि दर्यो उसांबळ जालो. चढून 3 वा 4 मैलां ते थांडून पयस पावलेले जायत तेदवा दर्याचेर चलात मोचव्याक लागे सरतेल्या जेसूक तांणी देखलो. ते भियान कांपले. जेजून तांकां सांगले, भिये नाकात, हांव तो.
ते दाळा ते ताका मोचव्यार घेवन चार आसले, पूण मोचवो तक्षणच ताणे पावोंक जाय ते थडेक वचोन लागलो. देवाचे उतर हे वाखाणे तुका क्रिस्ता.